जय जोहार संगवारी हो, आज हमन छत्तीसगढ़ी बड़ा बनाने वाला हन। एला मैं ह टमाटर के फतका और लहसुन, मिर्ची, धनिया के चटनी के साथ परोसने वाला हन। त चला आवा एला बना लेथन। एकर लिए मैं बिना छिलका वाला उड़द दाल ले हूँ, जेला रात भर भिंगा ले रहे। अब एला हमन जार म लेके पीस लेबो, एकर पेस्ट तैयार कर लेबो। एमा अब हमन प्याज, धनिया और नमक डाल के एला फेंट के ढक के रख देबो सेट होए बर। और तब तक हमन एला परोसे बर लहसुन, मिर्ची, धनिया के चटनी बना लेबो। लहसुन, धनिया, मिर्ची के चटनी ला जब हमन परोसबो, तभे हमन ओमा नींबू और नमक ला डालबो। त एला अब हमन पीस लेथन और एकर चटनी बना लेथन। अब आवा, अब हमन बड़ा बना लेथन। त एक हाथ म हमन एला लड्डू करबो, ओकर बाद दूसरा हाथ म पानी के सहायता से एला हल्का हाथ म बना लेबो और एला तेल म डारत जाबो। अइसने करके हमन सब्बो बड़ा ला बना लेबो और एक चाकू के सहायता से एला पलटा लेबो, ताकि एको बड़ा ला नुकसान ना पहुँचे। तहाँ एला छान के हमन निकाल लेबो एक झारा के सहायता से। आवा, एला हमन परोस लेथन। आप मन ला छत्तीसगढ़िया बड़ा चटनी के रेसिपी कइसे लगिस, मोला कमेंट करके जरूर बताइहा।